सवित्रा सजोरुषसेन्द्रवत्यादुषाणः सूर्यो वेतो स्वाहा ॐ भूरग्नये प्राणाय स्वाहा इदम् अग्नये प्राणाय इदन्न मम ॐ भूर्वायवे पानाय स्वाहा इदम् वायवे पानाय इदन्न मम ॐ स्वरादित्याय व्यानाय स्वाहा इदमादित्याय व्यानाय इदन्न मम ॐ भूर्भुवः स्वरग्निवायवादितेभ्यः प्राणापानव्यानेभ्यः स्वाहा इदम् अग्निवायवादितेभ्यः प्राणापानव्यानेभ्यः इदन्न मम ॐ आपो ज्योतिरसोमृतम् ब्रह्म भूर्भुवः स्वरों स्वाहा ॐ याम् मेधाम् देवगणः पितरश्चोपासते तया मामध्यमेधयाग्ने मेधाविनम् कुरु स्वाहा ॐ विश्वानि देव सवितदुरितानि परासु वा यद्भद्रम् तन्नयासु वा स्वाहा ॐ अग्नेनयसु पधाराये अस्मान् विश्वानि देव वयुनानि विद्वान् युयोध्यस्म जुहुराणमेनो भूयिष्ठान्ते नम उक्तिम् विधेम स्वाहा ॐ अग्निर्ज्योतिरग्निः स्वाहा ॐ अग्निर्वर्चो ज्योतिर्वर्चः स्वाहा ॐ सजोर्देवेन सवित्रा सजोरात्रेन्द्रवत्यादुषाणो अग्निर्वेतो स्वाहा ॐ भूरग्नये प्राणाय स्वाहा ॐ भूर्वायवे पानाय स्वाहा ॐ स्वरादित्याय व्यानाय स्वाहा ॐ भूर्भुवः स्वरग्निवायवादितेभ्यः प्राणापानव्यानेभ्यः स्वाहा ॐ आपो ज्योतिरसोमृतम् ब्रह्म भूर्भुवः स्वरों स्वाहा देंगे ॐ अग्नये स्वाहा इदम् अग्नये नमः ॐ सोमाय स्वाहा इदम् सोमाय इदम् नमः ॐ प्रजापते स्वाहा इदम् प्रजापते इदम् नमः ॐ इन्द्राय स्वाहा इदम् इन्द्राय इदम् नमः ॐ भूरग्नये स्वाहा इदम् अग्नये इदम् नमः ॐ भूर्वायवे स्वाहा इदम् वायवे इदम् नमः ॐ स्वरादित्याय स्वाहा इदमादित्याय इदम् नमः ॐ भूर्भुवः स्वरग्निवायवादितेभ्यः स्वाहा इदम् अग्निवायवादितेभ्यः इदम् नमः ॐ यदस्य कर्मणोत्यरेरिजम् यद्वान्यो न मिहाकरम् अग्निष्टस्विष्टकृद्विद्यात् सर्वम् स्विष्टम् सूतम् करोतु मे अग्नये स्विष्टकृते सूतहुते सर्वप्रायश्चित्ताहुतीनाम् कामानाम् समर्धयित्रे सर्वान्नः कामान् समर्धय स्वाहा इदम् अग्नये स्विष्टकृते नमः स्वः अग्न आयुंषे पवस आसुवोर्जमिषञ्जनः आरे बाधस्वदुचुनाम् स्वाहा इदम् अग्नये पवमानाय नमः ॐ भूर्भुवः स्वः अग्निर्षे पवमानः पञ्चजन्यः पुरोहितः तमीमहे महागयम् स्वाहा इदम् अग्नये पवमानाय